अब्रू लिखसणेचे कायदो आसा तस्सो उरतलो। ह्या कायद्याक आव्हान दिवपी सुब्रमण्यम स्वामी, राहुल गांधी आणि अरविंद केजरीवालाची याचिका सुप्रीम कोर्टान भायर मारली। राहुल, स्वामी आणि केजरीवाला वयल्यो डिफेमेशनाच्यो केशी आता चालू उरतल्यो। घटनेन दिल्ले अभिव्यक्ती स्वातंत्र्य तशेंच मान मर्यादा राखूंक डिफेमेशन कायदो जाय म्हूण कोर्टान स्पश्ट केलें। The issue is that there was a question of a worldwide trend that the defamation laws should be only civil laws and not criminal laws. And on that basis, I had gone to court and gave illustrations of its misuse in our country. The court finally felt that it is constitutional, and consequently the court on that part of my prayer rejected it. But I also had made a prayer that there should be sufficient safeguards in case if they decide not to strike it down. So in my opinion, I would say from my personal point of view, it's an 80% success. But I can always now go again to a constitutional bench and challenge the same thing again. वेर्ण्या 3 गाडयांच्या एक्सिडेंटांत 6 जाणांक बरोच मार लागला। मडगांवच्यान कुठ्ठाळे वतले गाडयेन पणजेच्यान मडगांव वतल्या 2 गाडयांक धपको दिलो। स्पिडीन आशिल्ली टोयोटा मोटर रोड डिवायडराक धपको दिवन दुसरे वटेन येतले 2 गाडयांचेर रोवन मोखली। जखमीक बांबोळे जीएमसीत घाल्यात। वेर्णा पुलीस फुडली कारवाई करता। से वो गाड़ी आया, पहला वो मारुति कार को ठोका, बाद में मुझको ठोका। हमारे 4-5 लोग, 5-6 हो गए। क्या वो लोग क्या हुआ? 2 जने को लगाए, थोड़ा इधर लगाए, बाकी और वो गाड़ी वाला वो क्या मैं देखा नहीं, मैं हमारे लोगों को देख रहा था। तो डिवायडर जो ऑपोजिट आयलो ड्युटीतल्या आणि म्हाका बँक म्हणजे म्हाका कळ्ळें तो येता म्हणून, सो हांवें टर्न मारलो आनी तो सायडीतल्यान हे करून गेलो, क्लियर करून गेलो, म्हणजे माझी एक सायड आसा पळय ते स्मॅश करून गेलो। जी इथिओस गाडी आलेली पळय ते वेर्ना सायडीन वयता, ते ऑपोजीट डायरेक्शन, ती डिवायडर क्रॉस करून ही मारुती 800 वे टुवर्ड्स पेंजीम सायड ताका मोकली, ऑपोजीट ऑफ हुंडाई शोरूम, आणि त्याचे ती मोकून त्याने इथिओस गाडी परतून सुमूक मोकली। सो इंजर्ड पर्सन आर शिफ्टेड टू द हॉस्पिटल। घेऊया एक विराम।